दव पैरी होरमा संगी बगरे। चाड़े चाड़े लाइव बरना गे चिहुट नन्ना। इन्ना नाम एरोत पिंजका ती मेन्ता एरोत। इय्या ती हूँ 50 गो मेन्ता रई संगी बगरो। इय्या ती हूँ 50 गो मेन्ता रई। तो इन्ना नम्है पिंजका टॉपिक निम्है इन्ना मुंजरो कालो। चाड़े चाड़े लाइव बरा संगी बगरो। तो गुचा नाम इन्ना ओरे नन्दत इन्ना ता मेन्ता। और ने रअदर कमेंट नना, कम से कम कमेंट बरआ लगी कि मजिद पता चलरओ आर। तो गुचा स्टार्ट नन्दत इन्ना ता क्लास। हाँ। तो गुचा नम्है पहला नंबर मेन्ता रई इसन एरा। झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली। झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली। ऑप्शन रई चुब्बा, हसा, कुहू, सुगा। 51 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना। झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली। झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली। ऑप्शन रई चुब्बा, हसा, कुहू, सुगा। तो इदी मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट ना। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, कुहू इदी ही मानिम उतारा मनो कालो, है मला। झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो कुहू। अन्नेम 52 नंबर, झारखंड राजी ता राजी किंको एकदा तली। झारखंड राजी ता राजी किंको एकदा तली संगी बगरो, अदिन कमेंट ना। झारखंड राजी ता राजी किंको एकदा तली। नीम कमेंट दिम मल नना हेलरकदर का कमेंट नना हेलरकदर आद एंग्है गुसन बरआ मा हेलरकी रई, एंगा कन्फ्यूजन रई, तो एन्दराम भी कमेंट नना नीम। तो पाँचवा नंबर नाम एरदत, 52 नंबर नाम एरदत, झारखंड राजी ता राजी किंको एकदा तली। लगिना, लकड़ा, फिर लकड़ा ऑप्शन रई, फिर पिट्ठो। इदिक मानिम उतारा एकदा मनो कालो संगी बगरो, 52 नंबर ही कमेंट नना, लगिना, लकड़ा, लकड़ा, पिट्ठो। तो झारखंड राजी ता राजी किंको एकदा तली, तो इदिक मानिम उतारा मनो कालो, पेट्ठो मनो कालो, है मला, पेट्ठो मने हाथी। अन्नेम 53 नंबर एरदत, टांगीनाथ मंदिर एका जिला नू रई तेंगा। टांगीनाथ मंदिर एका जिला नू रई तेंगा। तो टांगीनाथ मंदिर एका जिला नू रई, तो ई 53 नंबर ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ऑप्शन एरा लुआ, राँची, रामगढ़, लातेहार, गुमला। टांगीनाथ मंदिर एका जिला नू रई, तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, 53 ही। तो 53 ही मानिम उतारा मनो कालो, गुमला मनो कालो संगी बगरो। टांगीनाथ मंदिर एका जिला नू रई, तो ईद गुमला जिला नू रई। अन्नेम 54 नंबर एरदत, हल्दी घाटी मंदिर एका अड्डा नू रई। हल्दी घाटी मंदिर एका अड्डा नू रई। ऑप्शन रई कोराम्बे, बोड़िया, देवघर, राँची। तो 54 नंबर ही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो संगी बगरो, ईद एकसन रई कोराम्बे नू रई। हल्दी घाटी मंदिर एका अड्डा नू रई, तो ईद रई कोराम्बे नू। अन्नेम 55 नंबर नाम एरदत, महामाया मंदिर एका जिला नू रई। 55 नंबर एरदत, महामाया मंदिर एका जिला नू रई। ऑप्शन रई सिमडेगा, लातेहार, गुमला, राँची। तो 55 नंबर ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो। महामाया मंदिर एका जिला नू रई, तो ईद गुमला जिला नू रई। अन्नेम 56 नंबर एरदत, कत्था अरा भाखा गही मझी नू एन्देर नाता रई। कत्था अरा भाखा गही मझी नू एन्देर नाता रई। तो 56 नंबर ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो मानिम उतारा, व्याकरण गही नाता रई। कत्था अरा भाखा गही मझी नू एन्देर गही नाता रई, तो इदी गही मझी नू व्याकरण गही नाता रई। ओन्द एंड़ बार कमेंट नना संगी बगरो, एन घोखआ हेलरकदन नीम कमेंट नना हेलरकदर, पहें गुसन कमेंट गही उतारा मल बरआ लगी, एन्ने एकासे मनो। एन्दराम भी कमेंट नना नीम। लाइव पढ़ताना तो इदिम रई का लाइव कमेंट सवाल जवाब मन्ना चाहिए। लाइव मल मनो तो लाइव पढ़ताना ही फिर कोई फायदा दिम मा रई केरो। और नम नम्है टॉपिक तरा कुन अंड़सकत केरकत। 41 नंबर, एड़ा भिड़ो एका पिंजका तली तेंगा। एड़ा भिड़ी एका पिंजका तली तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई नामे पिंजका, मनगुन पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका। एड़ा भिड़ी एका पिंजका तली तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई नामे पिंजका, मनगुन पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नन्ना रई संगी बगरो। 10 झन रअदर नीम, नेकिम मा नेकिम तो कमेंट एकदम जरूर नना हेलरकदर पहें, लेकिन कमेंट एकासे मल बरआ लगी। कमेंट तो बरना चाहिए रहचा मला। अक्कुन लाइव स्ट्रीम एकटेन खंडर कदन संगी बगरो, फिर ओरे ननोन, है मला। चैट मल बरआ लगी अदी चलते, अइय्या ज्वाइन मनके।